हमला साइड छोड़ा रे, हमन तो कांवर वाला। आगू ले खसक जावा रे, हमन तो बाबा के चेला। हमला साइड छोड़ा रे। और भाई मंगलू, धान वान ला बो डारे पूरा यार, खतम होगे खेती किसानी। जतना ला बोना रहिसे, ओतना ला बो डारे हन यार, फेर रोपा लगाए वाला बाँच गे हे। काबर जी, का होगे? कतका दिन होगे ने, खेती किसानी अभी तक तो खतम हो जाना रहिसे, अभी तक रोपा नहीं लगा के तुमन। फेर पिछुआ पिछु जहाँ बेड़ा, जल्दी लगवा रोपा ला। पिछुआ जाबो तो पिछुआ जाबो, का निपोर में रोपा लगाबो? पानी कांजी हे नी खेत में, पानी कांजी लगे चिखला मताबो त तो रोपा लगाबो। अबे मंगलू, का बात करथस बे तें बे? रोजे दिन तो पानी गिरत हे, अउ टीवी में आए दिन पूरा बाढ़ के ही न्यूज आत हे, अउ तें पानी नहीं गिरत हे कथस। हाँ, रोजेच गिरत हे त का होगे? काय बड़कन पानी गिर जात हे? ले दे के 15 से 20 मिनट पानी गिरत हे, तहाँ तो बंद पर जात हे। एक करी होत हे तहाँ सूखा जात हे खेत ह, पानी भरबेच नहीं सकत हे, रोज गिरे ल का हो जात हे। अरे टूरा हो, काय करत हे मेरे? रोपा लगात हन, आ लगाए लागबे। चुप बे, सारा मंगलू। अबे मंगलू, ते अतना दिन ले कहाँ रहे बे? अतना दिन ले ते दिखाई नहीं देत रहे, कहाँ लुकाए रहे बे? ओला छोड़ो बे, कहाँ रहे, का करत हे तेला। चलो, बोलबम चलथन। एको झन बोलबम नहीं गए के अभी तक ले। एसो जाए के मन लागत हे, चली चलथन बोलबम। सारा करिया, अतना दिन ले कहाँ सुते रहे रे? सावन हा आधा ले ज्यादा खतम होगे ने, अउ अब बोलबम जाबो कहत हा, सारा करिया नीता। चुप बे, सारा मंगलू, तोर सही फालतू थोना बैठे रहे हूँ। अपन खेती किसानी करत रहे जी, धान चाउर ला बो डारे हूँ, रोपा ओपा लगा डारे। अब पूरा बुता काम खतम होगे ने, तब बोलबम चलथन कहिके सोचत हूँ। चलो आ जाथन, अब सावन अभी बड़ दिन बाँचे हे, एसो तो दू ठो सावन हे, चलो चलथन। का जम्मो खेत ला बो डारे, अउ रोपा लगई घलो खतम होगे तोर, पूरा खेती किसानी खतम होगे तोर? हाँ ता जी, मोर पूरा खेती किसानी खतम होगे ने, जोन ला बोना रिहिस बो डारे, रोपा लगाना रिहिस रोपा लगा डारे, ओकरे बर तो अतना दिन तुमला दिखाई देत रहे बे। अब मोर पूरा बुता काम खतम होगे ने, ओकरे बर चलो चलथन बोलबम कहत हूँ। का जम्मो खेती किसानी कर डारे ने, पूरा धान बोई रोपा लगई खतम होगे? अउ रोड तीर के खेत ला कइसे करे बे? ओमे तो पानी नहीं लगत रहिसे, पानी कहाँ ले पाए बे? ओला छोड़ बे, पानी कहाँ ले पाए, कइसे होइस तेला। चलो, बोलबम चलथन। उही डहर बताहूँ तोला, कइसे पानी लगिस मोर खेत में तेला। चलो, चलो। हव बे करिया, सही कहत हस। अड़का बड़े बड़े बाढ़ गेन, इन अभी तक ले कहूँ बोलबम नहीं गए के। चलो चलथन। कइसे बे, का कहत हस मंगलू तैं ह? तुमन दुनों झा सही कहत हो यार, एको झन नी गए के बोलबम। चलो चलथन, भोलेनाथ में पानी वानी बने रिकोथन। हैं, तुमन सबो झन जाबो कहत हो? हाँ, ठीक हे, महूँ जाहूँ। त करिया, पहली बार बोलबम जात हन यार, त खाली हाथ थोड़ा जाबो यार। हैं, बोलबम जाबो तेला कइसे खाली हाथ जाबो जी? कांवर बोह के जाबो ना, पानी का में लानबो? अरे भोकवा करिया, उसने खाली हाथ नहीं कहत के, कांवर ला तो लेके जाबेच ने। कछु बाजा गाजा लेके जाबो कहथन, पहली बार जाथन ता। हाँ, हाँ, उसने कहथस। बाजा गाजा में का यार, डीजे लेथन, डीजे तो चलत हे आजकल बहुत। चलो, एक आध डीजे ल करथन, ले चलथन ओला गा। हाँ, हाँ, सही कहथस बे करिया, सही कहथस। चलो, एक आध डीजे लेके चलथन। चलो, डीजे वाला कन चलो, बात करबो। अबे करिया, ये तो जबर जबर डीजे बे, अब्बड़ कन पैसा लेबे। चल, चल, दूसर डीजे वाला कन जाबो बे, छोटे छोटे डीजे लेबे, अड़का अड़का का करबो बे? चुप बे, सारा मंगलू, कोन काल में तो बोलबम जात हन, पैसा ल देखत हस तें। पहली बार जात हन बे, बड़े बड़े डीजे ले जाबो त का होही? कतको पैसा लेना, इही लेके जाबो। ओ, मैं नहीं, ओ बनवारी कहत रहिस बे करिया कि ज्यादा महंगा डीजे नहीं लेहो कके। ते चुपचाप रह, मैं डीजे वाला बात करत हूँ, कैसे महंगा लेही? डीजे तो माढ़े हे, कुर्सी घलो माढ़े हे, लेकिन डीजे वाला कहाँ हे? कहाँ गे गा डीजे वाला? ए डीजे वाला। हैं? कोन जाथे का जी? काय रे, कोन रे? भीतरी में खुसरे का डीजे वाला हर मंगलू? भीतरी में आवाज आथे कस लागथे। कहाँ हस गा? बाहर निकल ना गा। डीजे भीतरी में का करत हस गा? तो चुप तो टूरा। डीजे भीतरी में नहीं खुसरे रे भोकवा, थोकुन आगू में तो आ। डीजे के पाछू में खड़े हस, अउ मोला डीजे भीतरी खुसरे हस कहत हस। हे, यहाँ दे हस ते गा? मोला लागे डीजे भीतरी खुसरे हस कस। ओकरा काय करत हस गा तें गा? काबर काय देखत हस? मैं कछु करों न बे, तोला का काम हे बता। थोकुन तीर में तो आ जा गा, दुरिहा म खड़े हस, अब्बड़ नरियाब लागत हे, थोकुन तीर आ गा। बता, काय कहत हस? ओ डीजे हे बे का कहत हों गा? कस रे करिया ढेबरा, तोर आँखी फूट गे हे। दू दी ठे डीजे ह माढ़े हे, तोर आँखी नइ दिखत हे, अउ डीजे हे बे का कहिके पूछत हस? अब उसने नइ पूछत के गा, डीजे हे ते तो महूँ ल दिखत हे। डीजे हर खाली हे बे का कहत हों? डीजे लेना रहिस हमन ला। खाली हे बे तब तो माढ़े रे बाबू, मोर दुकान में बुकिंग रथिस, ते मेर थोड़े ना माढ़े रथिस। का होथे तुंहर के बता? छट्ठी करत हस, बिहाव होथे, काय होथे बता? कछु नइ होथे गा, छट्ठी बर बिहाव नइ होथे। वो हमन बोलबम जाबो ना, ओकरे बर डीजे लेके जाबो कहत हन। अच्छा, अच्छा, बोलबम जाबो कहत हो डीजे लेके। ठीक हे ना रे बाबू हो, ले जाव, खाली तो हे मोर डीजे ह। हाँ, हाँ, ले तो जाबो गा, लेकिन के पैसा लगाबे तोर डीजे के बताबे? वैसे तो बाबू मोर डीजे बड़ महंगा हे रे, देखत हो, बड़खा बड़खा डीजे हे, लेकिन तुमन बोलबम जाबो कहत हो ना, त एक दिन के 2500 रुपया दे दिहो। का? अब, एक दिन के 2500? भइगे बे, करे चल, चल, दूसरा डीजे ल करबो। एला नइ करन। ए तो एक दिन के 2500 रुपया लेही, त हमन 15 दिन लाग जाही। बोलबम के जात आत ले तो पूरा गए, 30-40 हजार लाग जाही। भइगे, भइगे, रहन दे। एकर डीजे नइ करन, चल, दूसरा डीजे जाबो, चल, चल। तो चुप। ए, चुप तो मंगलू, मोला बात करन दे, रुक। तहूँ का बात करथस कका? बोलबम जाबो कहत हन, तहूँ ले कतका महंगा लगाथस। 10-15 दिन राखे रहिबो तोर डीजे ल गा, कतका पैसा बन जाही? थोकुन कम कर तो। ले ठीक हे त बाबू, 1 रुपया कम दे देबे रे, ले जा, जा। कका, कर दे ना वही तेहा, मोल भाव वाली बात। 1 रुपया को पैसा हे गा? कम करबे त एको 500 कम कर। अरे बाबू, देखत तो हस, महंगाई के जमाना हे। आजकल सरे वाला चीज कतका महंगा बेचात हे। मोरो तो डीजे रे बाबू, देखत हस पताली के रेट ला, 150 रुपया किलो चलत हे, तहूँ लेके खात हस ना। मोर तो डीजे बाबू कतका बड़े बड़े, ओकर ले कम नइ हो सके रे। ले, ले, ले कका, एको 500 कम कर गा, 2000 रुपया देबो, ले, भोलेनाथ के नाम से कम कर दे, ले, बोलबम जाबो गा, ले, ले, कम कर दे, ले। भोलेनाथ के नाम ले हस, ले जा, ठीक हे रे बाबू, ले जा, 2000 रुपया देबे, जा, ले जा, जा। त तोर डीजे के ऑपरेटर कहाँ हे गा, कि तहीं से जाबे? मैं कइसे जाहूँ जी, डोकरा आदमी, मोर दुकान ल कोन देखही, मैं चल दिहूँ त? मोर हे ना एक झन ऑपरेटर, जाही हो, रुक बलात हूँ। झिरलिटी, ए टुरा झिरलिटी, कहाँ गे रे? अरे, डीजे लेके बोलबम जाना हे तोला, ये दे, रेट ह खप गे हे। ये टुरा झिरलिटी ह कभू एक घन नरियाबे त नइ सुने। कहाँ गे रे, कहाँ मर गे झिरलिटी? जल्दी आ कथों त। वहाँ ते तोर पाछू म कोन खड़े हे गा? ए, पाछू म खड़े होगे। गोठियात काबर नइ हस झिरलिटी? पाछू म खड़े होगे चुपचाप। इही ह झिरलिटी हे गा। ये तो चिरपोटी बरोबर दिखत हे। ये डीजे चलाही गा। ये ऑपरेटर हे तोर। बने जानथे ऑपरेटिंग करे बर ह। अरे बाबू, चिरपोटी उरपोटी झन कह एला। झिरलिटी हे ना, मोर बेस्ट ऑपरेटर हे। ओकरे अभी तक एती ओती नइ भेजे के, बचा के राखे हूँ। मोर बड़े डीजे ला ना, इही चलाथे। त ठीक हे चिरपोटी, मोर मतलब झिरलिटी, ते 1 घंटा बाद ना डीजे लेके आबे, हमन तैयारी करत हन निकले के, ठीक हे? सारा हो, कतका बेरा होगे? 1 घंटा में आ जाबे हमर गांव के रहो। सारा मन 10 घंटा बाद आत हे। कतका टाइम होगे तुंहर गांव में आके खड़े हूँ। ये तैयारी करे में थोड़ा लेट हो गया। ले, ले, चल, चल, चलबो अब, चल। कहाँ जाबे बे करिया? अभी तो मंगलू आएच नइ हे। काय केहे? मंगलू सारा अभी नइ आए। ये सारा इसने से कहाँ लुका हे ताजो? चल, चल गा डीजे वाला, मंगलू के आत ले, चल तो एक तार बोलबम वाला गाना चला, चल। त बे करिया, कांवर ला धर के किसे नाचबो बे? अरे, अभी तो पानी नइ भरे के, देहा भिया मढ़ा देथन ना, त नाचथन इसनेच। चल, चल डीजे वाला, चल, एक तार गाना चला, चल, नाचबो। चलो, चलो, ये ले चालू करो, चलो, नाचो। हाँ, हाँ, नाचा सारा मन, तोर दाई मन के बिहाव होथे, नाचा, नाचा। सारा मन बोलबम जात हे अउ बर बिहाव छट्ठी वाला गाना नाचत हे। अते रे सारा, चिरपोटी कहीं के झिरलिटी बर बिहाव वाला गाना चलात हे। सारा नहीं ता, तोला बोलबम जाबो कके बलाए हन। चल ओती, बोलबम वाला गाना चला। हव, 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 चला, चला। यही सारा मन किहिन हे, गाना चला नाचबो कके। मोर महादेव बैला म चढ़ के आवे गा, मोर भोले बाबा डमरू बजावत आवे गा। मोर महादेव बैला म चढ़ के आवे गा, मोर भोले बाबा डमरू बजावत आवे गा। त संगवारी हो, आप सबो झन ला हमर ये बोलबम जाए वाला वीडियो कैसे लागिस? वीडियो बने लागिस होही त वीडियो लाइक, शेयर और चैनल सब्सक्राइब करके घंटी के बटन ला दबा के ऑल में सेलेक्ट जरूर कर दियो संगवारी हो। और एकर अगला पार्ट घलो हे संगवारी हो, तेला देखे बर चैनल सब्सक्राइब जरूर कर लिहा संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सतनाम, जय भोले बाबा, बम बम भोले।